दिगम्बराय स्वामी समरथाय कृपानिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपानिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपाणिदाय समरथाय कृपानिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपानिदाये नमः ॐ समरथाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणि समरथाय कृपानिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपानिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपानिदाये नमः समरथाय कृपाणिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपानिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपाणिदाय समरथाय कृपानिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपानिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपानिदाये नमः दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपाणिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपानिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाये समरथाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणि समरथाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपानिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणि दये समरथाय कृपाणि नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपाणिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपाणि दये समरथाय कृपाणिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपानिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपानिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपानिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाय समर्थाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपाणिदाय समर्थाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपाणिदाय समर्थाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपाणि दये समर्थाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपानिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपाणि दये समरथाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाय समर्थाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपानिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपाणिदाय समरथाय कृपानिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपानिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपानिदाये नमः गं स्वामि स्वामी समरथाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामि समरथाय कृपाणिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामि समरथाय कृपाणिदाय समर्थाय कृपाणिदये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपाणिदये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपाणिदये समर्थाय कृपाणिदये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणि दये समरथाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपाणिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणि दये समरथाय कृपानिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपानिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपानिदाये नमः दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाय समरथाय कृपानिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपानिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाय समरथाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाय समर्थाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपाणि दये समर्थाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपाणि दये समरथाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणि समरथाय कृपानिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपानिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपानिदाये नमः समर्थाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपाणि दये समरथाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपाणिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणि समरथाय कृपानिदाय नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपानिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपानिदाये नमः दिग्य स्वामी समरथाय कृपानिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समर्थाय कृपानिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपानिदाये नमः गम्बराय स्वामी समरथाय कृपाणिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपानिदाये नमः ॐ दिगम्बराय स्वामी समरथाय कृपाणि दये